বিনন্দিয়া তোমায় কেউ করিবে ভারতরে পূর্বদি বহাগতে আমারে মোহরা হইতুরে বহাগতে আমারে আয় মোহরা হইতুরে খ্রিস্টি সংস্কৃতিকের মান সম্মান ও স্বাভিমান गौरव झुमुर आज हमने बिनंदिनी रूप थोड़ा देर पीछे देखे पाबो हमने के विश्वास 200 বছরের हरियाली इतिहास के अपरूप सौंदर्य आज भारत के यशस्वी प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी जी देखते माननीय मुख्यमंत्री डॉक्टर हेमंत बिश्व शर्मा डांगरिया आसाम के विभिन्न जाति जनगोष्ठी के बौद्धिक अर्थनैतिक सामाजिक सांस्कृतिक दिशा के आग बढ़ाई लगे दी सपन देखे ए सपन के एक नांदनिक झलक लगे ए झुमुर बिनंदिनी मैं सबके अनुरोध जनाई सबके मोबाइल लाइट सब जलाई दे सबके अनुरोध जनाई जार हाथे मोबाइल है सब मोदी डांगरे के सम्मान जनाई के खातिर लाइट सब जलाई के नचवाई दे बिनंदिया तुम्हारे অতবে গানো তালে তালে মোবাইল বিলাক নষ্ট হয়ে থাকলে ভালো লাগিব মুদি ডাঙরিয়া দেখি খুব ভালো পাব মন লাইট নেই আমারে বহাগতে আমারে আই हम सब जानी लो এই सारा शिल्प संगे माननीय प्रधानमंत्री मोदी जी के एक पुराना रिश्ता है और आज এই सारा शिल्प के संगे एकदम सामने से परिचय हुए संगे संगे सारा विश्व के हमने के कृष्टि झुमुर के परिचय कराई दी बाहर गोयाम एके करा रामधनुरे तरे তোমার ভাষার মরম বলে মিলন হেতু গড়ে লোহিত তরে বহল তরত করি পাত করু একদম সেম টু সেম তোরা বলে তো ছবি দেখ না মোবাইল আর কাঠিয়া গিরিয়া সালামে মিটান বইকে আর हमने की खून के पानी करके कारी घाम माटी में गिराए के रेशन आटा छाल और छाल गुंजा नमक चापाने खाए के हमने के आसाम बनाई ए समय रहे हमने के दुखे दुखे रहे आज समय के संगे संगे हमने बदलते दुनिया के आगे जे रकम हमने के कला कृषि के सिनाका कराई देते आगे रकम এই সরকারের সহযোগ में हमने शिक्षा दीक्षा में बहुत आगे बढ़ते और সবাইকে এই যাত্রাবে মাননীয় মোদি ডাঙরিয়া আর हमने के मुख्यमंत्री हेमंत बिश्व शर्मा डांगरिया के आप जोर से धन्यवाद देखते बोलते অনেক দিবস রাতি অসম দেশৰ দৰে নেপাওঁ ইমান ৰসাল মাটি অফিৰ বিনন্দিয়া তোমাৰ কেউ কৰিবে ভাৰতৰে পূৰ্বত
রাতি উঠাবে হতলে বিখাল হরকত নিয়ে মাননীয় প্রধানমন্ত্রী আদরণীয় জনগণ অনুরোধ জানাইছে বহাগতে আমারে আই মহুরা হই ঘুরে মাঘত পুনর হাতে রে লক্ষ্মী আদরে করত মিঠাই তরারে খোঁজায় আই রেখে ও ভারতরে পূর্ব দিকর সূর্য উঠাবে একেলগে আলো আবার পাহাড় ভয়াম একে করা রামধনুরে তরে তোমার ভাষার মরম বলে মিলাম একটু গড়ে লোহিত তরে বহল